नाज़रीन, बदीन में ख़बर है जेका अवां ताईं पहुचायूं पिया। अल्ताफ़ मेमन की रिपोर्ट मुताबिक़ बदीन ज़ैनब टाउन जे रहवासन ज़ीनत कहरी संदसी धी सां नेशनल प्रेस क्लब बदीन पहुची प्रेस कॉन्फ्रेंस कंदे ॿुधायो त मुंहिंजो अॻूणो घर वारो अली बख्श कहरी, जंहिंसां मुंहिंजी तलाक थी चुकी आहे ऐं उन मां मूंखे हिकु न्याणी ऐं हिकु पुट जो औलाद आहे। तलाक खां पोइ कोर्ट सगुरी में केस हलिया, जंहिं बाद मुंहिंजा ॿई औलाद मुंहिंजे अॻूणी घरवारी वटि ज़ेरे परवरिश हुआ। उन बाद मौजूदा वक़्त में मुंहिंजी न्याणी गुल निसा जी शादी ज़बरदस्ती बिना मर्ज़ी गैर ज़ात में कराइण थी चाहे, जंहिंजी इजाज़त माउ खां पिण न वरिती वई आहे। जंहिं एतिराज़ बाद मुंहिंजी न्याणी गुल निसा, जेका आक़िल बालिग़ आहे ऐं पंहिंजी मर्ज़ी सां मूं सॻी माउ वटि पहुती आहे, ऐं गुल निसा जो चवणु आहे त आऊं पीउ जी मर्ज़ी सां गैर ज़ात में शादी नथी करणु चाहियां। मुंहिंजो वालिद अली बख्श कहरी, जेको मलकाणी ॻोठ रमज़ान अहमदाणी मीरकोट जो रहवासी आहे, मुख़्तलिफ़ थाणनि ते मुंहिंजी सॻी माउ ऐं मुंहिंजे ख़िलाफ़ केस दाख़िल करण जी कोशिश करे रहियो आहे। मूंखे ज़बरदस्ती वापसि खणी वञणु थो चाहे, जेका मुंहिंजी मर्ज़ी जे ख़िलाफ़ आहे। ऐं आक़िल बालिग़ आहियां ऐं SSP बदीन खे अपील थी करियां त मूंखे तहफ़ुज़ ॾिनो वञे ऐं मुंहिंजी वालदा ख़िलाफ़ को बि केस दाख़िल न कयो वञे। ऐं जेकॾहिं मुंहिंजो वालिद मूंखे ज़बरदस्ती खणी वञण जी कोशिश करे त असांखे पुलिस जी मदद ॾिनी वञे।